Hare Krishna, everyone. Today we will be learning a new stotram in praise of Guru. Guru Paduka Panchakam. Panchakam means 5 verses, which is composed by Adi Shankaracharya in praise of his Guru Govinda Padacharya when he first met his Guru. So beautiful song. So let us learn this for our Guru Purnima and also sing on Guru Purnima day this shloka and all other related Guru shlokas, whatever we have learned so far. So let us learn this. All of you repeat after me. Jagajjani Jagadjani Tema Sema Layalayabhyam Layabhyam Aganya Aganya Punyodaya Punyodaya Bhavitabhyam Bhavitabhyam Trayi Trayi Tirojata Tirojata Niveditaabhyam Niveditaभ्याम Namo Namaha Namo Namaha Sri Guru Padukabhyam. Sri Guru Padukabhyam. Now let us divide the shloka into 4 parts and learn. Jagat Janistema Layalayabhyam Jagadjani Aganya Punyodaya Bhavitabhyam Aganya Punyodaya Trayi Shirojata Niveditaabhyam Trayi Shirojata Niveditaभ्याम Namo Namaha Shri Guru Padukabhyam. Namo Namaha Padukabhyam. Now we will recite two parts together. Jagadjaniste Malayalayabhyam Aganya Punyodaya Bhavitabhyam Aganya Punyodaya Trayi Shirojata Niveditaabhyam Namo Namaha Shri Guru Padukabhyam. Trayi Shri Guru Padukabhyam. Yes, in Sanskrit version yam लिखा है वो याम करके pronounce कर जगज्जनिस्ते मलयालयाभ्याम अगण्य पुण्योदय भाविताभ्याम त्रैशिरोजात निवेदिताभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम Jagadjaniste Malayalayabhyam Aganyapudayabhyam Bhavitabhyam Tri Shirojata Niveditaभ्याम Namo Namaha Sri Guru Padukabhyam. Let us see the translation of the verse. Salutations and salutations to the sandals of the Guru, which is the cause, creation, upkeep, and destruction of all the worlds, which can be attained only through limitless amount of good deeds, and which is being talked about in the Vedantas. Now, let us learn. This is also set to the regular Guru Paduka Stotram, which we have learned containing 9 verses. So this is Guru Paduka Panchaka. So all of you repeat after me. Jagat Janistema
लयालयाभ्याम् जगज्जननीस्तमालयालयाभ्याम् जगज्जनीस्तेम लयालयाभ्याम् जगज्जनीस्तमालयालयाभ्याम् अगण्यपुण्योदय भाविताभ्याम् अगण्यपुण्योदयभाविताभ्याम् अगण्यपुण्योदय भाविताभ्याम् अगण्यपुण्योदयभाविताभ्याम् त्रयीशिरोजातनिवेदिताभ्याम् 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 नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम् नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम् नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम् नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम् दो दो पार्ट एक साथ जगज्जनीस्तेम लयालयाभ्याम् अगण्यपुण्योदय भाविताभ्याम् जगज्जनीस्तेमलयालयाभ्याम् अगण्यपुण्योदयाभाविताभ्याम् जगज्जनीस्तेम लयालयाभ्याम् अगण्यपुण्योदय भाविताभ्याम् अगण्यपुण्योदयभाविताभ्याम् त्रयीशिरोजातनिवेदिताभ्याम् नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम् श्रीगुरुपादुकाभ्याम् त्रयीशिरोजातनिवेदिताभ्याम् नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम् सुरश्लोक जगज्जनीस्तेम लयालयाभ्याम् अगण्यपुण्योदय भाविताभ्याम् त्रयीशिरोजातनिवेदिताभ्याम् नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम् गुरुपादुकाभ्याम् जगज्जनीस्तेम
लयालयाभ्याम् अगण्य पुण्योदय भाविताभ्याम् त्रैशिरोजात निवेदिताभ्याम् नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम्। जगज्जननीये अगण्य पुण्योदय शिरोजता नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम्। Verse number 2. विपत्तम स्तोम विकर्तनाभ्याम् विशिष्ट संपत्ति विवर्धनाभ्याम् नमज्जना विशेषदाभ्याम् नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम्। चार पार्ट में डिवाइड करके सीखेंगे। विपत्तमस्तोम विकर्तनाभ्याम् विशिष्ट संपत्ति विवर्धनाभ्याम् नमज्जनाशेष विशेषदाभ्याम् नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम्। दो पार्ट एक साथ। विपत्तमस्तोम विकर्तनाभ्याम् विशिष्ट संपत्ति विवर्धनाभ्याम् नमज्जनाशेष विशेषदाभ्याम् नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम्। पूरा श्लोक। विपत्तमस्तोम विकर्तनाभ्याम् विशिष्ट संपत्ति विवर्धनाभ्याम् नमज्जनाशेष विशेषदाभ्याम् नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम्। Salutations and salutations to the sandals of the Guru, which is the sun, which dispels the darkness of dangers, which increases more and more invaluable wealth, and which blesses attainments on people who worship it. Let us learn in the tune. Tune में विपत्तमस्तोम विकर्तनाभ्याम्
विपत्तमस्तोम विकर्तनाभ्याम विपत्तमस्तोमविकर्तनाभ्याम् विशिष्ट संपत्ति विवर्धनाभ्याम विशेषसम्पत्तिविवर्धनाभ्याम् विशिष्ट संपत्ति विवर्धनाभ्याम विशेषसम्पत्तिविवर्धनाभ्याम् नमः जनाशेष विशेषदाभ्याम नमोजनाशेषविशेषदाभ्याम् नमः जनाशेष विशेषदाभ्याम नमोजनाशेषविशेषदाभ्याम् नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम नमो नमः गुरुपादुकाभ्याम् नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम् गुरुपादुकाभ्याम् दो दो पार्ट एक साथ विपत्तमस्तोम विकर्तनाभ्याम विशिष्ट संपत्ति विवर्धनाभ्याम विपत्तमस्तु विवर्धनाभ्याम् विशेष संपत्ति विवर्धनाभ्याम् विपत्तमस्तोम विकर्तनाभ्याम विशिष्ट संपत्ति विवर्धनाभ्याम विशेष संपत्ति विवर्धनाभ्याम् नमः जनाशेष विशेषदाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम नमः जैन शेष नमो नमः गुरुपादुकाभ्याम् नमः जनाशेष विशेषदाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम नमः जैन शेष नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम् पूरा श्लोक विपत्तमस्तोम विकर्तनाभ्याम विशिष्ट संपत्ति विवर्धनाभ्याम नमः जनाशेष विशेषदाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम श्री गुरुपादुकाभ्याम् विपत्तमस्तोम विकर्तनाभ्याम विशिष्ट संपत्ति विवर्धनाभ्याम नमः जनाशेष विशेषदाभ्याम नमो नमः
श्री गुरुपादुकाभ्याम् विपद्मसो Let us try to complete the third also quickly. Third श्लोक भी दिखा दो. समस्त दुस्तर्क कलंक पंख पंख is correct. बंग नहीं है. पंख अपनोदन पनोदन गलत है. अपनोदन याद रखो. प्रौढ़ जलाशयाभ्याम निराश्रयाभ्याम निखिलाश्रयाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम समस्त दुस्तर्क कलंक पंख अपनोदन प्रौढ़ जलाशयाभ्याम निराश्रयाभ्याम निखिलाश्रयाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम समस्त दुस्तर्क कलंक पंक अपनोदन प्रौढ़ जलाशयाभ्याम निराश्रयाभ्याम निखिलाश्रयाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम श्री गुरुपादुकाभ्याम समस्त दुस्तर्क कलंक पंख अपनोदन प्रौढ़ जलाशयाभ्याम निराश्रयाभ्याम निखिलाश्रयाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम समस्त दुस्तर्क कलंक प्रौढ़ जलाशयाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. Salutations and salutations to the sandals of the Guru, which is the water in the lake that washes and cleans the stained knowledge created by false arguments, which is not dependent on any other thing and which is dependent upon by every other thing. समस्त दुस्तर्क कलंक पंख समस्त दुस्तर्क कलंक पंख अपनोदन प्रौढ़ जलाशयाभ्याम अपनोदन प्रौढ़ जलाशयाभ्याम निराश्रयाभ्याम निखिलाश्रयाभ्याम
निराश्रयाभ्यां निखिलाश्रयाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नमो नमः श्री नमो गुरुपादुकाभ्यां नमः श्री गुरुपादुकाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां two part together. समस्त दुस्तर्क कलंक पंक अपनोदन प्रौढ़ जलाशयाभ्याम समस्तदुष्कलङ्कभङ्ग समस्त दुस्तर्क कलंक पंक अपनोदन प्रौढ़ जलाशयाभ्याम समस्तदुष्कलङ्कभङ्ग अपनोदन निराश्रयाभ्यां निखिलाश्रयाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां निराश्रयाभ्यां निखिलाश्रयाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां पूरा श्लोक समस्त दुस्तर्क कलंक पंक अपनोदन प्रौढ़ जलाशयाभ्यां निराश्रयाभ्यां निखिलाश्रयाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां समस्त दुस्तर्क नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां समस्त दुस्तर्क कलंक पंक अपनोदन प्रौढ़ जलाशयाभ्यां निराश्रयाभ्यां निखिलाश्रयाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां Revision of shlokas I will do tomorrow. Let us conclude by chanting Hare Krishna together. Abhi recording